की जय। सूरदास महाराज की जय। बली हनुमान की जय। सब संतन की जय। आज भजन बोलेरो कारण से एकेती एक विद्वान मनक्या आवगे आणि केन वता दिने, हनुमान रायारो आज पिढीन पिढी चलीगी। दाडी काई भंडारा हुये, दाडी काई भजन कीर्तन हुयो, पण योग असो लागन आयो आणि कळस सवार चढेवाळ अशी आशा बाळगन एक दी भजनेर सेवा करियूं। सरन सरन हनुमंता, तुझ आलो रामदूता, काय या भक्तीच्या वाटा, मज द्यावा सुबत्ता। जो तो जसो ईश्वर जसी बुद्धि दिये, अशा प्रकारेती एक दी भजनेर सेवा करियूं अशी आशा बाळगन। गण गाऊ रे गणो गणेरो राजा मंदो बाळे। अरे भोजा। गाऊ रे गणो गणेरो राजा मा बाळे दे गाऊ देवे रे भोजा। साई कशात 18 पुराण। आवे। गाऊ प्रभु केले पारेण। वा, वा, वा। तार नामे माई गणे। गण गाऊ रे गणो। गणेरो राजा मन भावे ते करो देवे रे पूजा। साई कशात 18 पुराण। वा, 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 वा। ए नाम गाऊ प्रभु तेले बांधेना। अरे वा रे वा। तार नामे माई गणे। देवे रे पूजा। गण गाऊ रे गणो। गणेरो राजा मन भावे ते करो देवे रे पूजा। 14 विद्यारो तुझी मालक। वा, वा, वा। ए तारे हाते मा विद्यारो लेख। अरे वा रे वा। तार नामे माई गणे। मन भावे ते करो देवे रे पूजा। गण गाऊ रे गणो। गणेरो राजा मन भावे ते करो देवे रे पूजा। पिवळो पितांबर पेरलेना। वा भाई वा। ए पगे 12 तो घुंघरा बांधना। वा भाई वा भाई वा। तार नामे माई गणे। मन भावे ते करो देवे रे पूजा। गण गाऊ रे गणो। गणेरो राजा मन भावे ते करो देवे रे पूजा। चाले हे शरीर कुणाचे असते, कोण बोलविते हरिविना, सारी चलायवाळो। करता करविता, नेता नेविता, दाता वेगळो छ। आणि ईश्वर बापूर करफा, आज ईश्वर नगरेर माई सारी हवालस से भजन करी बोल दिने। मोठे मोठे मनक्या ई कार्य करन चले गे, पण उंदुरी कीर्ती आज अंबर छ। आणि ओ आज झाड हुबो कर दिने, ओ झाडेर छेंडी हेठ हम बेटे छा, अशी आशा बाळगन कुण दिनोई? शंकर सोमला जाधव, उंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। श्री राम भरोसो तारो दयाळू। देवा भरोसो तारो। भगवान भरोसो तारो दयाळू, देवा भरोसो तारो। जीव जंतु मा तुई समारो। वा भाई वा। सेतिया लग बेटो आजी न्यारो। अरे वा रे वा। भगतू प दया करेवाळो। दयाळू देवा भरोसो तारो रे। सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। संजय पंढरीनाथ जाधव, उंदूर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। भगवान भरोसो तारो। देव भरोसो तारो। श्रीराम भरोसो तारो दयाळो, देव भरोसो तारो। संसाराचे ओझे वाहता वाहिता, तुझविण अनंता नाही कोणी। ये संसारेर माई कतराई जरी आपण कमारे विया धन दौलत, तोई सोबत आयेनी। वा, वा, वा। एक नाम आवच शेवटी। जरूर। करताणीन बापूजी चले गे। आज ये मंडपेर माई, आज फोटूर माई सदा वो विराजमान छ। वा, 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 वा। करताणीन बापू चले गो, बापू चले गो, बापू चले गो, आशीर्वाद दे गो। ए वा भाई, वा भाई, वा। बापू चले गो, बापू चले गो, बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। बापू चले गो, बापू चले गो, बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। सेवालाल वेतो ब्रह्मचारी। बोल बाई बोल। रे अवतारी। अरे वा, अरे वा। बापू गो। बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। बापू चले गो। बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। ईश्वर सिंग वेतो भाग्यवंत। वा, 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 वा। पुन्हा मळेनी रे असो संत। अरे वा, अरे वा। बापू गो। बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। बापू चले गो। बापू चले गो, बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। शिव बापू तरे पुण्यवान। वा भाई। बंजारारी रे काढो जशन। अरे वा, अरे वा। बापू गो। बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। बापू चले गो। बापू चले गो, आशीर्वाद दे गो रे। ए हाट भरीच रे, हाटे भरीच। ए झाला रोपे रे, हाट भरीच। कोई हाजर, कोई माजर। ए हाय दया पडे हमार करलो। हाट भरीच रे, हाट भरीच। वा, वा। हनुमंतरायार आखरीर हाट भरागी। अरे वा। खूप काही दन चले गे, वर्ष 1.5 वर्ष चले गे नगरीन आता आथाणीन। पण आज शेवटेर हाट हनुमान रायार सारी नगर निवासी सेज काही मोठे मोठे मनक्या कतराई बाई माटी मनक्या जर विये, अरे वा। तो माटी मनक्याती सजावर वच काही आंगणो। हा, ए भजनेबद्दल आयो सप्रेमेट शिवलाल अमरसिंग राठोड, एंदूर सामती 51 रुपया, शांताबाई शिवलाल राठोड, उंदूर सामती 51 रुपया, दोय सामती 100 रुपया सप्रेमेट दिने, धन्यवाद। माटी मनक्या कतराई जरी मंडपेम बेसे तो आंगणो साजरो दकावच काई, दकायनी। आज आपण मंदिर बांधीने सारी नगर निवासी छेनी छेनी जे मनक्यारो हातभार लागो, पण आपण बाई लेखी आणि काई लाडकी भेने। वा, वा, वा। वो आवगी केन आपण आज सजावर ई मंडप दकायो। वा, वा। वो ना आती तो मंडप सजावर दकावतो काई? वा, कोनी दकावलो बाई। कोनी दकावलो रे। अरे वा। ए हाट भरीच रे, हाट भरीच। ए जाना रो बेरे रे हाट भरीच। कोई हाजरो, कोई माजरो। ए आये दया बड़े अपार करलो। लक्ष 84 वाणी भोगना। वा भाई। मानव जन्म मळो तर केना। नाम काई छ? आपण तळायेर ऊपर रचू दादा, उंदूरच वाट। काई छ ओर नाम, ओर सामते 51 रुपया। ईश्वर बापू केरे ना, ओर नाम। ईश्वर बापू कतेर जरूर बिया। संजू सर, संजू। संजू दादा, रेवाळो उमरी, उंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओर नाम तोनी मालम। नाम मालम तर वो ईश्वर बापू काका ना। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय।